कि जैसन राज चलवलस सपाव परिवेश ना होई कि जैसन राज चलवलस सपाव परिवेश ना होई लागे हो कितनो होई मगर अखिलेश ना होई हमरा भैया कि हमारा भैया जैसन केहू और कबो विशेष ना होई हमारा भैया जैसन केहू और कबो विशेष ना होई। आप लोग उनको ध्यान में रखते हुए वो हमें सुरक्षा के लिए है, तो हम चाहेंगे आप जहाँ भी खड़े वहीं से झूमना है ज्यादा। कि नेता के हो कतनो होई बाकी अखिलेश भैया चंद्रेश यादव जी सपा से बानी आशीर्वाद दिले बानी तहरा भैया जी लेखा के हु विशेष ना होई कि हमारा भैया जैसन केहू भैया जैसन केहू विशेष ना होई हमारा भैया जैसन केहू विशेष ना होई मगर कि नेता के हो कतनो होई मगर अखिलेश
है